मम्मी बोला ना अभी नइखे ओकर कुछ अभी तो अभी ये दिनवा चढ़ल बटे। हाँ हे दीदी का हो देखी ना बड़ी दर्द होताटे। दर्द करता बड़ी दर्द होताटे। कहाँ गुल में दर्द होटते कहाँ घुराओ तो देखी तो चलता खटिप चलता उठा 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 धीरे से बुझाता कि हमें घर में एगो लड़का खिलावे के मिली। हेलो कहाँ बनी बबुआ जी आई तो ले चले के बैंक के हॉस्पिटल में बढ़िया आराम से बैठा आराम से आई जल्दी आई सुतो आराम से सूत जा तन से दुखाई दो कोनो बात नहीं है से दुखाई दो आवत रम बबुआ ले के चल जी हॉस्पिटल में लेकिन आज तो बुझा था कि इनकर दिन पूरा हो गइल बटे सोनी कैसे देही जा खटिया लगा देले बनन जा ई मोई जी रो काहे देले काहे को बोई हन चिल्ला चल लेकिन आई तो हॉस्पिटल लेके जाती जना बहुत चिल्ला इतना गांव जुटे बुका खोला ना इसे दर्द होला गांव का जनी को बहन कबे फोन कइनी ना का बोल ए इनकरा दर्द भी बटे ले चलो हॉस्पिटल में चाची के बोला ले का घरे का पता कुछ हो जितो बेटा होई तो बड़ी अच्छा है खुशी के बात सुनो ना हम जाता नहीं गाड़ी ओड़ी ले आवत तो जाए आ वही पर लेके चल जल्दी आई तो अभी जल्दी आई तो फिर दिक्कत हो जाए चुप रहो हाल मत करो फिर जान तो मार झूठ से कुछ नजरिया दियो सन चलो धीरे से अरे धीरे से उठाओ ऐसा बोला चलो इतना नाची कर चलो चलो बढ़िया आराम से भाई खुशी के बात ना बुझाता। हां का हुआ का अरे पकड़ ना इनकरा के छोड़ के कहां जाता है इनके पकड़ अब इनको के पकड़े के पड़ी पकड़ ना मुई बना नु लड़की तो हमारे पहले के पढ़ी बड़ी सब दुगो तले गौरी लड़की हो चलो अब खिलाओ पिया बना महंगाई के जमाना में यही खातिर मार कबे से बनी सेवा सपा बैठा ना अरे मत बैठाओ कुछ हो दे तो ऊपर पे सुता में एकदम ठीक बा अरे का ठीक बाजी हॉस्पिटल में बढ़िया से रहलू नु अब बढ़िया में से भइबे न भइल डे दू गो लड़की बाड़ी से पहली के मन दुखी हो गेल का रो बात करत नहीं जो बताई जा महंगाई के जमाना में के करे रखी आइन का के बियाह शादी करम ठीक बा का महंगाई बा तो सब बिगबू नाम से मन दुखी हो गइल आ पहले के दूर रहबे कइले संतले गौरी हो गइल मार होने इतना जूस पियावा तो हई दूध के उठाना कइने मैं अभी दूध वाला के पैसा दे वही के बाटे हम ना जानी के बेटी बिया पेटा दूध के उठाना ना कइले रहते मुंह मारी होने खुश रहनी के ज्यादा गो लइका हो जाई तो हम ए बड़की में हमर मम्मी के का भइल है अब भइल का ल तोहर लेखा उनका जींस पहन के चलत ताड़ू बुझाता कि भइल लइका नहीं हो तो लइका बन के चलत ताड़ू भइल देखा से जमाना ना उनी समझ में नु एगो अपने दिमाग में खराब हो उठा पटक दे मजा नहीं लोके जान जी हलो एक अपने हमार कपार में दर्द भइल बा जोन से भाग जो हट ये हट हमरा आंखी के सोझा ले का कही हमरा कुछ समझ में नहीं आया एकदम परेशान हो गए ना चली उ एगो कमात और हम कहीं हीरो बन के घूमत और इनकर बारन तो एक कमात हमारे के हइए नहीं के खाली हीरो बन के घूमे के बाटे हमरा से घर ना चली आओ तुरंत हम कह दे कि अपन परिवार तू देख हमरा से ना इतना खर्चा ली दूध दही हम पियाई खियाई लोग के हमरा से कुल ना होई दम से हमार घर से हमारा सामान परले हो गइल बाटे दम से हम परेशान हो गइल बानी घर से आ गइनी त खड़ा का बनी बैठी आगे बनी तो कि मार के भागा हमरा के पहले से दू गो लड़की बाड़ी सन एगो और कैसे हम बताई तो हम कैसे घर चलाई जी आ मैं हमरे करे के बा रौरा त हीरो बन के घूमे के बा ना घर के रौ काम करे के बा भैया रौ अकेले खेत में काम करना रहो ना खेते जाएगा हीरो बन के दिन भर घूमे के हमरा से कुल ना होई और अपन परिवार देखियो हम जात नहीं उसमें बाहर ऐसे ही लेके जाए के लिया के जाए के बा हम ना देखा बिल्कुल परिवार अब दू गो लड़की आई तीन गो लड़का लड़के हमरा से ना समय हमरो भाई शौक होला घूमे फिरे के दिन भर हम कमाए में लगे पहला बार हम बड़ी जात नहीं त लिंका कैसे हां लेके जाए ना तो हम त अलगा क दिए अपन खर्चा अपन चलाओ तरफ हमरा से ना होई कुल अब हम घर ना चलाए ई पहले कहले रहती तो हम दू गो लड़की के पढ़ाते नहीं लिखावत बनी आ खियाओ तनी पियाओ तनी हमरा से ना होई तू अपन देखा हम अपन देखा तनी बाबू बस
हम साफ जानी ना जैसे जैसे जान बोली ना तक खियाइबू का आई बुढ़ू मास्टरानी बनबू का कि नौकरी करबू कोनो यहाँ के दिन भर घूमते रही ना एने से ओने दिन भर लफुआ लेखा हमरा से कुल ना होई हाँ लिया के जाई अपन पूरा परिवार के हमरा से कुल ना होई के हो का जनी के आई बटे के हो उसने फोन ओना ना नहीं कर बैठ के मांगी ठीक बा चल हाँ ठीक बा चलो तो फोन हो ना कहीं नहीं है एक बार की आवत नीचा का फोन बैठ के कुर्सिया बैठ के जी 3 साल हो गए बीच में फोन फान ना कहीं नहीं है आए बार आवत नहीं का फोन फान का करे के रहे का है ना चलो लगा रो से बसते बा ड्रिल कर के बड़ा का हो कहां रखले रहूगा क्या दीदी ऐसा ही रूसी हो गई बड़ी सन अब काम काज तो चलबे करता लटे जानबे करता नहीं कि तने अपने घरों के भी देखे के रहला ना तो घर के देखला में तारा कौन काज रहे घरवा का होता है लुटा त का रहा ना माई कहता ले कि घरों तनी जारी कर इतना दिन ले बाहर भीतर ना रहे हमरा तो बुझाइल उनका से चलबे ना गइल तबे उ लेके चली रहन आ काहे ना चली मनु उनकरा इतना जिम्मेदारी बाटे लइका फेंका कोने से तुमकरा जिम्मेदारी ना बाटे केतना देख तू जितना बोलेलू उतना बात के तू समझेलू ना ठीक बा ना अच्छा बतिया बोलो तो हम काहे ना हमार घर दुआर रहते तो हम ना आए तो तो के घर द्वार तो ठीक बा जा अपना रूम में को बैठ चाहे खियावा पियावा कहीं रहो से का मतलब है बताओ। खियावा पियावा कर जब भाई उहे तैयार जब हमरा दिक्कत नहीं कि हमरा चेत नहीं कि हमर लड़की कैसे का करिया सन आ इतने बेटे तो रहो एगो लड़की का कहल जाए कन्यादान ना ना आज तार बोली निकलत टाटे काहे ना निकली आज तार बोली निकलत टाटे हमही दोनों के पोस पास के बड़ कनी एगो के पोस देलू लाग गइल पैसा त लाग बुझा गइल तारा अरे चुप ना रही ए ना पोसले बानी का उसमें मिलत रहे उसमें कर का आओ नो बोलाई काहे नहीं हमरा हम बोलाई त बुलाओ तो हमरा भिरिया हमरा का जरूरत बाटे त काहे बोललू है कर पे देले बड़न हो अब रोवे में जाता नहीं हो जाता का हो नेता में कमा हो गइल का हाँ खेत में काम हो गई बड़ा धूप हो गया हो देख लो बाहर में रह के लाज शरम खो देले बाड़ी की भौसु रहिलन तब अपन खटिया पे बैठल ही बाड़ी आ बोली का हां आइल बड़न बिना फोन नमस्ते भैया। बबुआ। अभी के आइल बड़न हो आइल बबू आई बड़े अच्छा चलो ठीक बाड़ी नु हां ठीक है ना बालो त का भइल लोग के लइका फइका कुल ठीक बाड़े देखी रोना ढेर मत बोली ठीक बना लइका के त नामे मत ली लइका नहीं कहीं कर लइका लइका लागे ना करे हमन कोई लगा जा खुश रह बुची ठीक रहू नु हाँ बाकी तार मम्मी तो पूरा बैठल बुझात होखे कि कुल बाहरे के सीन ले आते हैं बाहर के सीन न सीख के आइल बड़ी उठी हां कौन जमाना में रोज से भेजिए तनी जा देखा आई बुनाए जमाना में कह के मेरे घर में ना जा मत लई हो तो रोज नहीं रोज नहीं करे तो रोज घर बने तो रोज बने उठा दो हो घूंटा हटा दो इसका हटाइया? उल्टे उल्टा कहां से है से अजय त दिमाग पे भेजियो तो सोचिया ना हमर दिमाग बाहर दिमाग भइल बटे काहे ना? दिमाग बटे देगा इसे तो तू भी काम चाहिए बुढ़ तोहरे दिमाग बहाता तू हम के रह गन के दिमागे नहीं खे तो आई है बड़ी फैशनदार ढेर ई कोई के लोग देखा तो कि जड़ तनी जगह कैसे आ गलिया बोल बुठेर हमारा के ना बोल बुझन क्या जाए बोलो ओई सोच के लुहा का कि जातनी घरवा त बादरा ले मन लड़ गाय सोच के के लुहा हमार घर काहे बोल तू ऐसे भसुर त तू जे नया जमाना के ढेर जियो तरू नया जमाना के नया जमाना आई बुढ़ कहे कती नया जमाना के हरी मैं हम ना समझ नहीं नु हमरो का अच्छे बाप रे बाप कमती तार बोली निकलत टे कहे के बाटे काहे ना बोलली थी जो ना मैंने कभी अभी हाल ही में लेकिन और भइल ना रहे तो हमने के घर से निकाल देनी जा ओ दिन और उस समय दिक्कत में रहनी ऐसे ना बोलने तो ओहे दिन समझ कि वो कैसन हो वो दादा हई देख आइल भी यही सोच के कि मने जाइम तो उनका संगे लड़म आ अपन हिस्सा लेब हम हिस्सा लेबे देम आतना हमरा के कमजोर मत समझे इनके के हिस्सा लेबे देम इनके घर से हम देखा झूठा तक कैसे निकाल दे हम हिस्सा लेबे देतन इनकर के का भाभी अब आइला हमरा और भैया के खटिया पे बैठल बिया कहनी है ये बतिया ना कि देख ली पहले नया जमाना के लेके तो कहती कि रो पुराना जमाना के हनी आइल बनी रो पुराना जमाना के सिस्टम लेके घर में कतना जमाना लड़ावतिया पगला गेल बिया ओही घर ले 3 साल हो गेल आज बताओ अच्छा रोरे बताई बबुआ रोरा कष्ट होता कि ना 3 गो लड़किन से कष्ट नहीं के हो हां बताई तो बाहर में रोरा रहल गइल बताई तो
लइका बाड़ा सन त देखी नाहू पढ़ाई लिखाई तो लइकी नहीं हसन। अब लइकी बाड़ी सन त शादी करत तिलक दो बाप रे बाप बड़ी टेंशन बाजी लइकिन में बड़ी टेंशन बाटे। बात कही किसे ना नु का जाना तनी हमरा जो भई रहे लड़की न तबे हम मन रही रो के बताई ना लड़किया के मार दे। लेकिन फिर हमर रौरे बारे में हम सोचे लगनी कन रो कहम न कि देखो भाभी हमर ऐसे लड़की वही दिन मार देल रहती जानू तो पते ना चली जाना देखो दूगो रहियन से तो कोनो बात नहीं के सबसे छोटकी बिया नु ओकरे के जहर दे के मार दे। देखी दू रौरे खातिर कहत नहीं बबुआ हमरा की मत कहम के भाभी गलती कहत रही। देखी दूगो लड़किया रही तो दूगो के तरह अपन पोस पास दे बढ़िया से दूगो तो दूगो तो पोसाइए गेल बड़ी सन अब तो और थोड़ा थोड़ा बढ़ ये करो के देखी दूध दूध पियाई माली बहुत खर्चा बाटे। अरे उ दोनों के कैसे बियाह कर देबे छोटकी के मार दी रौरे रौरे खातिर हम कहत नहीं समझ गई नी हम अकेले मार देम केहू रही तो अरे होती चुकी लड़की के मार के सुत रोज छोड़ ना दी हम ही मार दे छोड़ मार देबू? तब का होती चुकी लड़की के मारे खातिर सोचत नहीं हम ही काफी बानी ओकरा खातिर। अच्छा लेकिन जाना तनी ओकरा के लिया के कहीं जाए तभी काम हो सकेला। तो केने लिया के जाए के पड़ी ओकरा के लिया कहीं जाए घर में ओकरा के मारे दी घर में आके मान ली कि मारम करके फेंक मैनू करे के बाटे। अच्छा एकरे के लिए ले जाऊ ना हां तो आज तो जाही वाला बिया उ बाजार है चाहिए कब चाहिए निकलबे तो लेके ना जाई तीनों के तीनों के कहां ले जाई तो जातिया नु तो दोपहरिया भइल ही बाटे हाँ। आ तब ओकरा के हम मार देतनी और ले जाके हमने फेंक ले रौरे खातिर का कहल जी आई तो आ कहल जी कि तोरे पिछवा त गइल हिया लइकिया ओही में ओकरा के डांटल जी बोलल जी आ कि बड़ा ओ दिन बोलत रही ऐसा लड़की के तो ध्यान नहीं किस देत ना। हां चलो ये काम कर ठीक बनू आ तू टेंशन मत ल हम बानी नु हम तारे के दुख ना होके दे। ये आई बड़ी ढेर जवान लड़ाऊ तेरी लइका रही त कने का करती चलो बुझे बीच में ले चल जल्दी चलिए बन बनो हां केवाड़ी बंद के हुआ है ना ए बच्ची लो है दवाई है पी लो है दवाई पी लो लो सर्दी भइल बा ये में देख दे आओ आओ बच्ची आवाज बटकी मम्मी के ने आओ हां तू खइलू हा कुछो ले दवाई पी लो रुको सुत जा अब सुता सुत जा तो कहानी खत्म हो जाए। बुची बुची मर बिका छी ए बुची हाथवा में चलत है ना मर बिका जल्दी कोनो तैयार जुले धर उठाई उठाई जल्दी उठाई तो नीचे खा जल्दी जल्दी ओ छूटा ओ जहरा को फेंक दे के लिए ठीक है।